सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। संसद के शीतकालीन सत्र आज से शुरू होए जे 13 दिसंबर तक चलत। संसद के इस शीतकालीन सत्र में नागरिक संशोधन बिल सहित 27 विधेयक सरकार के तरफ से पेश करल जाए। सबला पहले देल जाए अरुण जेटली के श्रद्धांजलि। महाराष्ट्र में सरकार बने में हो सके है देरी। एगो अनुमान के मुताबिक दिसंबर के पहला सप्ताह में बन सका है शिवसेना, एनसीपी और कांग्रेस के महाराष्ट्र में सरकार। अयोध्या मामला पर All India Muslim Personal Law Board दायर करत सुप्रीम कोर्ट में पुनर्विचार याचिका। ओखनी के कहना है ओखनी के जमीन न चाहिए, बल्कि वही जगह पर मस्जिद चाहिए। सुप्रीम कोर्ट के न्यायाधीश अब्दुल नजीर के मिल रहा है धमकी, ई लेल सरकार उनका जेड सुरक्षा उपलब्ध करवैलक है। आज सुप्रीम कोर्ट के मुख्य न्यायाधीश के पद पर आसीन होतन जस्टिस शरद अरविंद बोबड़े। उन्नाव में जमीन अधिग्रहण के लेके किसान सभा के उग्र प्रदर्शन जारी। किसान सभे पावर सब स्टेशन में लगौलन आग। पुलिस से होयल मुकाबला, जकरा में किसान के साथे कैकन गो पुलिस भी घायल हथन। बद्री धाम के कपाट विधि विधान से बंद कर देवल गेल। एकरे साथे चारों धाम के यात्रा पर लगल विराम। पड़ोसी देश श्रीलंका में राष्ट्रपति के चुनाव गोटबाया राजपक्षे जीतलन। भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उनकरा बधाई दिलन, साथे साथे भारत आवे के न्योता भी दिलन। जलवायु परिवर्तन के शिकार इटली के समुद्र में बसल वेनिस शहर है। पूरा शहर पानी पानी होल है। सभे घर, दुकान, सड़क में 5 से 6 फुट तक पानी घुसल है। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार दुनिया के सबला अमीर बिल गेट्स से मुलाकात कैलन। बिल गेट्स गरीबी आउ बीमारी से लड़े पर नीतीश कुमार के बधाई दिलन। जैन समुदाय जागृति मंच नवादा के केंद्र सरकार से जैन तीर्थ स्थल सभे के जैन सर्किट से जोड़े के मांग कैलन। गया जी में फल्गु महोत्सव में लोकगीत गायिका मालिनी अवस्थी रंग जमौलन। ई अवसर पर फल्गु नदी के किनारे भारी भीड़ जुटल। समाजवादी नेता नागेश्वर सिंह दांगी उर्फ मुखिया जी के गांव नवाबचक गुरुआ में लगल उनकर मूर्ति। ग्रामीण विकास मंत्री सह संसदीय कार्य मंत्री श्रवण कुमार, गुरुआ के वर्तमान विधायक राजीव नंदन दांगी, पूर्व विधायक रामचंद्र प्रसाद सिंह, पूर्व विधायक सुरेंद्र प्रसाद सिन्हा, पूर्व विधान पारिषद डॉक्टर उपेंद्र प्रसाद ई मूर्ति अनावरण समारोह में शामिल होलन। ई अवसर पर नेता, पत्रकार के साथे समाज सेवी सभे के अंग वस्त्र दे के सम्मानित कैल गेल। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या के 290वां संस्करण के तहत कविता पाठ होयल, जेकर अध्यक्षता सम्मेलन के सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन संजीत कुमार कैलन। ई अवसर पर 2 दर्जन से बेसी कवि अपन कविता के पाठ कैलन। अब कुछ खेल समाचार। इंदौर में पिंक बॉल से भारतीय खिलाड़ी सभे कैलन प्रैक्टिस। गेंदबाजी में मोहम्मद शमी टॉप 10 में जगह बनैलन। उ अभी विश्व रैंकिंग में 7वां स्थान पर हथन। वेस्ट इंडीज T20 match में अफगानिस्तान के 2-1 से हरौलक। बाबा दशरथ मांझी खेल महोत्सव जे गया जी के भुसुंडा में चल रहा है, Hind sporting club Alshifa club के 1-0 से हरा के विजेता बनल। तेल्हड़ा संस्कृत हाई स्कूल के मैदान में त्रिपोलिया गोयल फुटबॉल कप के फाइनल में स्पोर्ट क्लब युवा क्लब के हरा के शील्ड पर कब्जा जमौलक। आओ मगहिया खबर के अंत में एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।